हा, आणि आवडा आवडा कवी जनच 15-15 मिनिट बोल मेलेच मदन बापू न तो मार काई। Hello, hello. अबे लगस जेर जेन विचार हमार अनिल महाराज, हमारो मदन बापू, असेच प्रकारे हमार लुकेश महाराज, जे जे आपणास यावे इतरास सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन। वा। करताळी, फार असो सुंदर असो नियोजन लगारेच हमार मोहन बापू, पोलीस पटल्या, धोतरा, अतिथी हमारे भटसावंगी हमारो कैलास भिया, हमारो सुभाष काका, सुंदर असो नियोजन रकाड मेलेच, तमेन कोटी कोटी हमारो वंदन। अतरा पिसा कोण लांदच? नेमीचंद मामा। कोई देनी। केन गरज छ? वा। ये तो फरफरन पिसा लारे, पण वंदूर काही पुण्य छ। हाव। कारण वंदूर पुण्य आपणे छ। छ, छ। करताणी, रातभरेती सुंदर असो कार्यक्रम चालू छ। वा। तो बेटा, तीन बेटीर परिवार याडी छोडताणी चलेगी, नाती पोत। साधू संत के हा, काई छे? काई सातबारा फेरफार करे जाव, हमेन काई मालूम माई काका। मस्त छ, तम आचे छो, वसो काई छे। करताणी, वसो तमार हमार करताणी, ये परिसर में 8-10 माणा को कार्यक्रम करणो। आज ये हमारे अखिल भारतीय बंजारा, हमारो प्रेम भाऊ यूट्यूब चैनल सेन प्रसिद्ध करेवाळो, ऊ सुद्धा अनो देशेर माई फेररो चॅनल, येन सुद्धा हमार कोटी कोटी वंदन छ। गोरमाटी समाजेर माई दी जाग वता मेले, मळणेम किंवा पळणेम। पळणेम। वा। 1000 रुपया जरी तिकीट लागरी बी है। 10 रुपयार हिसाबे सारू आवणा गच। आणि ई हिशोब शेवटेर हमार सुंदर याडीर वेरो छ। वा, वा। बरोबर छ? हा। ई बॅनर केर सारू छ? हा, देखन विचार करे सारू छ। देखताणी काहीतरी विचार करे सारू छ। हा, हम भी हानू मर जाया। बरोबर छ? हमार भी बॅनर लागिय। केरो? तमा हमार। हा। ओके, हमार म्हणजे केर केरोच भा। तार कोनी केरो। हा, ऊज मको। तोन मारन काही घर रेस काय म्हणा। ही बॅनर कधीतरी लागी चाय। हवा, हवा। आवडा भजन छ, चार चार महाराज छ। शाबास। अतरा भजन बोलारे छ। हवा। ही कधीतरी। वा। कीर्तीर कमावर धन फेर मळ कोनी असो जीवन। जीवन। ही पुन्हा मळेवाळ वस्तूच काय रे? छेनी, छेनी। कारण वो सेवा भायान दी टुके मार अरदास करन आंगेर कार्यक्रम सुरुवात करेवाळ छू। सेवालाल महाराज की जय। जगत जननी ज्वालामुखी जगदंबे मातोसरी की जय। जेतालाल महाराज की जय। तपेश्वर राम महाराज की जय। कैलासवासी वसंतराव नाईक साहेब की जय। गुरुदेव करन सिंग महाराज की जय। गुरुदेव रोहिदास महाराज की जय। हा, चाले विषय पर भजन चाले अंगाडी सरपंच शंकर लोते, सरपंच रेवा सिरसम। हा, तिन्ही सरपंच राहते राहत। हा, तिन्ही छे नी? हा, छे, एकी छे। हा, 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 काही कर रे। गाडी मारी खर्च निकळ मग सरपंच भरोसे। क्रम सेवा भायान विनंती करेच। वा। बोल रे भाई सब संतन की। काही छू? हा, वो भी मागणी बापू। कारण माऊलीर सात समुद्र प्रमला छेनी, गोरमाटीन सेवा भाया सरीको देवत छेनी। ए सेवा हरी मारू तुकारी, उभे तारे दरबारी रे। उभे तारे दरबारी रे भाया, मालेरा काढो हमारे रे। उभे तारे दरबारी रे भाया, मालेरा काढो हमारे रे। ए सेवा हरी मारू तुकारी, उभे तारे दरबारी रे। उभे तारे दरबारी रे भाया, मालेरा काढो हमारे रे। उभे तारे दरबारी रे भाया, मालेरा काढो हमारे रे। ध्यान कर तारो घरी घरी मा, तू बेटो वेरो घर पवरान। वा, वा, वा। तारे नामे मा लीन छा हम, भरो पुरो घर सारी रे। उभे तारे दरबारी रे भाया, मालेरा काढो हमारे रे। उभे तारे दरबारी रे भाया, मालेरा काढो हमारे रे। तारे नामेरो लागो ध्यास, अवगुणेरो कर देस नास। तारे ऊपर घणो विश्वास, करा तारे कन वारी रे। उभे तारे दरबारी रे भाया, मालेरा काढो हमारे रे। उभे तारे। चालू विषय पर विजय प्रल्हाद राठोड ये भियारे सामती 51 रुपया। हा, धन्यवाद बबलू महाराज, एक नंबर कार्यक्रम हे करतानी मुनीराम मंगू राठोड ए हमारे याडीरो जमाई, ओरे सामती 100 रुपया आणि विठ्ठल हरी चव्हाण ई दुसरे नंबर बेटा, ओरे सामती 51 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। हानूज खजेरी वाजत आणि हानूज मांडो आगाजत हागामा। ध्यान कर तारो घडी घडी मा, तू बेटो वेरो गड पोरान। वा, वा। तारे नामे मा लील चामा बरो पुरो घर सारी रे। उभे तारे दरबारी रे भाया, मानी र कालो हमारी रे। उभे तारे दरबारी रे भाया। मानी र कालो हमारी रे। काई मांगे वाचे सेवा भाया। सेवा भाया। बरोबर छ? वा। काईच मांगो कोनी म मधुकर मदन बापू। हा। मार जो कोण पाच बॅग येरी रुयेरी। हा, पण आवरेज काढो महाराज। देवे भरोसो चावच। हा, भजन करन घर गो। बरोबर छ। हा, वावरेम जान चारी वडी फरो। चारी वडी पोळार ओतरा माई सरपंच मामा वावरेम जातानी चारी कोंटा फरोन पाच बॅगेर आदिवच, पाच बॅगेर आदिवचा उपरन आवरेज काढो। हा, काढो, काढो। पाचेती तो आवरेज निकळतच। बाबा, आपणे एक बॅगेन 5 क्विंटल जर रू हुये। 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20, 5 5 25। काई चायनी सेवा भाया, 25 क्विंटल रू पाके दरे मग। हा, मिनाम दी 3 तारीख चाले। मग चालच। हा। जेर बादे 15 दने ना पोळार बादे माई आजी 15-20 दने वावरे माई गो म। चारी वडी फरो। चारी वडी फरो। मदेम हुबरन आजी आवरेज। आदिवचा हुबरन आवरेज काढो। चारेती आवरेज काढो महाराज। 1 क्विंटल होटो सरको। 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 सुक 16, 4 पंच 20। बरोबर छ। 20 क्विंटल तो कतीच कोनी गो। मग जाय दे 1 क्विंटल बॅके पर। हा, हमा सामू 27 तारीखेन मोटो पाणी पडो। 27 तारीखेन आपण मराठवाडा माई पाणी पडो। हा। आणि 29 तारीखेन मग वावरेम गोई मासी। वावरेम जान देखो। पलाटीन देख। आणि चारी वडी फरताणी आधी आधी वचा जान हुबरन आवरेज काढो मग। दियेती आवरेज काढो महाराज। 2 1 2, 2 2 4, 2 3 6, 2 चौक 8, 2 पंच 10, ज्याचं त्याचं पहा। केन हसाडतो आहे नी? हाव। कुणसी रुपये ते हसाडच? वा, वा। कारण, चालू विषय पर तुकाराम गोपा चव्हाण, पोतो कतीरची? पोतो, पोतो। हाय। एंदेर सामती 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। धन्यवाद। चालू विषय ना। दोरी, चिठी। उल्हास तोळाराम भटसावंगी, इंदुरी सामुती 51 रुपया, वंदुरी सातोसात मांगीलाल लालू राठोड भटसावंगी, इंदुरी सामुती 51 रुपया। 50 होटो दकच। वाह। चार बळा रे छो। कारण ओ सेवा भाईन विनवाणी किदे, आज तम हम आतरी पब्लिक जे जमी ते केर पुण्य छ र? ओर छ। हा, ये याडीर पुण्य छ। वा, वा, वा। ये याडीर कतीतरी केपरी ऋण विये। हा, बरं। दर्शक काई करो, पिसा तम खूप दोचो आमेन मालम छ। फक्त चिठी लखतानी, ए, सुभाष काका, चिठी लखतानी 10-12 हजार रुपया तारकन दिली म। हा, एकच, एक काही कम पिसा देनी आप। हा, बस आखरी। फक्त भजन सांभाळे द। हा। भजन सांभाळे द। वा, वा। पुन्हा महाराज आया करता काही गॅरंटी छे? छेनी, छेनी। अतरा महाराज ये मेळो जमे करता काही गॅरंटी छेनी। हा, हमारो तोळवियार सूचना छ कि बा स्वर्गवासी मोहन तोळाराम चव्हाण रेवाळो भटसावंगी, ओरे संस्था 51 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। आप डबल हम डायरेक्ट पिसा देवाळ छे, लिस्ट करन लावाचा गबाळो। 10 हजारेर बंडल लाय। हा, एकलाच बेटा, आपण वापस का मिले? करन, करन सेवा भायार विनवणी किदे। वा। हा, जीवन केर सर मळो छ। हा, चो वागे। क्या तू लेके आया था? क्या तू लेके जाएगा? खाली हाथ आया बंदे, खाली हाथ जाएगा। तूने जो कमाया है, वो पराई खाएगा। काई छ आता, काई छ, काई छ। सोयरे धायरे संपत्तीचे लोक। निदानीचा एक पांडुरंग। निदानीचा एक पांडुरंग। पण जीवन केर सारू मळो छ। वा। ई कळ जायचं आहे मनक्यान। हा वा। जीवन असो जगन जाणो। शाबास। आओ। जीवन असो जगन जाणो। तारे सारू सेवा शेजारी रोणो। ए भिया। तारे सारू सेवा। शाबास। शेजारी रोणो। 100 वर्ष बसेपेक्षा 50 वर्ष बस। 150 वर्ष लोक ध्यान करीचे। वा। चलेगो नाईक साहेब। हा, नाईक साहेब चलेगो, सेवा भाया चलेगो, जेता भाया चलेगो, रामराव बापू चलेगो। जे मरताणी या समाज माई जीवतेच। जीवतेच। केले कर्म भोगाले। उपजले मेले ऐसे. एक वेळा जन्म मळो, पुन्हा मळे करतानी गॅरंटी छेनी। प्रेमेती देखणू सारी जगेन। शरदाती वात करो शिर झुकान। बोला, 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 बोला। छाती वात कर। शिर झुकान। दोई हातेती गरजून। दान देणू। वा, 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 वा। तारे सारू शिव शेजारी रोणू। पछ जुने लोक केते ते आज बी लोक केरेच। हाव। केरेच न लोक। शरीरेर जर वजन वाढगो। शरीरेर जर वजन वाढगो। मनक्या व्यायाम करीचा। मनक्या व्यायाम करीचा। हा। अन धनेर वजन जर वाढगो। दान धर्म करीचा। मनक्या गोरगरीबेन दान धर्म करीचा। पण दान धर्म कत करेर छ? हा, एकांदी मनक्या बीमार छ। एकांदी मनक्या टांडेम बीमार छ। हा, आणि हिंगोलीन दवाखानेम ले जायेर छ। 5-25 हजार देन काही हरकत छेनी। एकांदी गरीबेर छोरीर कार्य छ। हा, वत हुंडान पिसा कमारे छ, 10-20 हजार मदत करेन काही हरकत छेनी। पण वत दान धर्म करीचा। वा, मनक्या। वा, वा। केरे काका। हा, स्वर्गवासी वेस ज्ञानेश्वर सरपंच, ए हमारे याडीरो पोतो, पोतेरो पोतो स्वर्गवासी, ओरे संस्था 100 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। बरोबर छ, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। पण जीवनेमा आतानी आपणेन जीवन केर सारू मळो छ, जीवन केन करीचा। वा। जीवन। धर्मा राठोड भरसावंगी तांडा, इंद्री समिती, 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। पण जीवनेमा आतानी कसो वागन जायेर छ? खरे। काही करन जायेर छ, केन कळच रे? केन? भगवान चार खाणी बणाय छ। वा, वा, वा। चार खाणी माईती? हा। मनक्यान। शाबास। श्रेष्ठ बणाय छ। बणाय, बणाय। उभो बणाय छ। हा, बा। केर सारू बणाय छ? येन सेवात कळच बा। ये मनक्यान सेवात कळच करता। कळच। पण ये मनक्या कळतानी वळरो कोनी। हा, बा, हा, बा। कळतानी वळेनी। वळरो कोनी रे। हा। बरोबर छ? हा, बा। शन मार्गे बचाली चाये पग। बोला, बोला, बोला। ए। सत्य बोली चाये रसनाई जीभ। अरे ढोलिया। चरानी ती मतान जाग जाणो। शाबास। आओ, शन मार्गे बचाली चाये पग। बोल, बोल। सत्यज बोली चाये। रसनाई जीभ। जरा नीती मतान। जाग जाणू। पण जीवन केनी फसायन मळोच काही? हा, हा। जीवन केर सारू मळोच? आचो रे सारू। खरो वागन जाय सारू जीवन मळोच। खरो बोले सारू जीवन। पण जीवनेमा हम लबाडी ज्यादा करे लगे। हा, परबाती उठे कंती हम लबाडी खपकारेचा। सांजताणी आंखीम निंद आवताणी। लबाडी, लबाडी। पण जीवनेमा लबाडी बोलेत नेमका वेरोच कसो? हा, बोलो। मनक्या खरो बोली चाय। हा, लबाडी। जुने लोक गळे पर छरी आवताणी बी खोटो कोनी बोलते ते। लबाडीच बोले कोनी वो। बरोबर छ? वा। लबाड बोले नेमका वेरोच कसो? हा, लबाड बोलो ढेर। कसो बोली चाय? हा, सपात वते ताणू बोली चाय। सपात वताणी। मार तांडेमा एक छोरार 3 वर्ष वेगे सगाई वेरी। हा, 3 वर्ष वेगे एक छोरार सगाई वेईनी। अब तांडेमा हुशार वर भेनोई र। वर भेनोई र। हा, हा। केन लगो वन गोल्या। तार सगाई का वेरी कोनी कला? भेनोई कती कती छोरी मन पसंद आवत तो म वनून आवूनी कलागो। भेन तार सगाई आपकान करेरो। हा, भेनोई जरूर करेरो म्हणजे करेरो कलागो। काहीच केवळ लागेल, लबाडी जमानो, चार पट लबाड बोले। हा, काय हरकत? चार पट लबाडी खपका कलागो। काय केरो तो आपण शन मार्गे जायर बादेमा लोक लबाडी बोल रेच। वा। बरोबर छ? हाव। चार पट लबाडी बोलनी बेटा कलागो। बोलनी, बोलनी। काही करू आगेच भेनोई। आपणे कन वावर कतरा एकर छ? आपणे कन वावर 5 एकर छ कला। भेनोई 5 एकर छ कलागो, पण 20 एकर क कलागो। 20 एकर कनी कला? हा, लोक काही तर सातबारा देखेन आवाज। लोक काही सातबारा देखेनी कलागो। हाव। छोरी देखेन आवगे। हा, छोरी देखेन धोतराम। शाबास। छोरी पसंत। छोरी पसंत। घरदार पसंत। छोरी वाळेर घरदार पसंत। सेवात पसंत। सेवात पसंत। हाव। हा, छोरी वाळा कने हुशार छ मदन बापू आप। हा, वो पूर्ण बायोडाटा देखे सोई छोरी देरे कोनी। हा, हमेन छोरा पसंत छ, सेवात पसंत छ कला, पण सगाईर प्रोग्राम हमेन छोरा वाळे घर लेर छ कला। बरोबर छ। हाव। हा, एवढती 5-25 लोक दी गाडी लेताणी आवगे। आयगे, हिवाणी मंडप नाक मेले। हिवाणी मासो मंडप नाक मेले। पामण आवगे। पामण आवगे। चाया पोया वेगो। चाया पोया वेगो। छोरार बाप गामे मनक्या बलायन चलो गो। छोरार बाप नाईक कारभारी आसामीन बलायन चले गो। हा, पण छोरी सामुरो नायक हुशार। दी चार बात छोरान विचार दा। हा, खुर्ची नाके छोरान बेसारे। आदी वचा बसारे। विचारे वन। विचारे वन। गोल्या। गोल्या। तम कतरा भाई छो? मामा। म एकलोच छु। अन मन एकच भेन छ कला। एक भेन छ। बरोबर छ। हा, गोल्या। बेटा गोल्या। हा। तमार घर जमीन कतरी एकर छ? मामा। मामा। हमार घर 20 एकर जमीन छ। हमार घर 20 एकर जमीन छ कला। हिवाणीम 5 एकर छ। हिवाणीम 5 एकर छ। आष्टाम 5 एकर छ। आष्टाम 5 एकर छ। लखमापुरेम 5 एकर छ। लखमापुरेम 5 एकर छ। माहुरेम 5 एकर छ। माहुरेम माई 5 एकर छ। एरी केसन छ। एरी केसनेर जमीन छ कलागो। नायक केन लगो कारभारी। तार पोतीन आत देन काही हरकत। तार पोतीन आत देन काही हरकत छेनी कला। बेटा, ई बंदो जो कोण सलापेर घर। तारोच छ। मारच छ मामा। मामा। हा, हा। आतच कोनी। शाबास। हिवाणीम एक घर छ। हिवाणीम एक घर छ। आष्टाम एक घर छ। आष्टार माई एक घर छ। लखमापुरेम एक घर छ। लखमापुरेम एक घर छ। माहुरेम एक घर छ। चारी जाग। चार घर छ। बरोबर छ। हा। डोकरान वाटवा छोरी देन काही हरकत छेनी। बेटा, हुबी जो कोण स्विफ्ट डिझायर गाडी। तारच छ। मारच छ मामा। मामा। हा, हा, हा। येच घरेप कोनी। शाबास। हिवाणीर घरेप एक छ। हिवाणीर घरेप एक छ। आष्टार घरेप एक छ। आष्टार घरेप एक छ। लखमापुरेर घरेप एक छ। लखमापुरेर घरेप एक छ। माहुरेर घरेप एक। माहुरेर घरेप घरे पे चारी घरे पर चार गाडी। गाडीच। हा, डोकरा वाटो आज पोतीन देन काही हरकत छेनी। हुंडा कतराई लागेत कला। आतच देरो। पण छोरी आतच देरो कला। हा, परती छोरार बाप लोकुन बलान आरो। मोहन बापू सरीको छोरार बाप चलो आरो, धोती पेरतानी, धोळे सब कपडा पेरतानी, टांडे माईती बलातानी चलो आरो, गोणा पेसेर तयारी करो। नायक विचारो। बेटा। ई आरो जको तारोज बाप छ। ई आरो जको तार बाप छ, टांडे माई नायक छ। मामा। मारोज बाप छ। हा, पण आतच कोनी। हा। चार गामेम चार बाप छ। लबाडी बोल रे हम। कारण नायक साहेब वर जीवने माई लबाडी बोलो कोनी। हमारे चालू विषय पर विनोद गोमा राठोड तिकाडी, इंदुरी सामती 51 रुपया, प्रकाश राठोड फेटरा पोतो, इंदुरी सामती 51 रुपया। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा, वेळ कमी, धमाचार मोठो छ। ई मंडप घडा गोज बादर जेर नाम नाईक साहेब। हमारे चालू विषय पर रमेश वसराम चव्हाण भावकी, इंदुरी सामती 51 रुपया, उत्तम सरपंच दुर्ग सावंगी, इंदुरी सामती सुद्धा 51 रुपया। एक हो गए? हा। हा, करतानी पुण्याई केर छ, तेरवी कररे। नाईक साहेबेर ई मंडप जर घडो विया, हा। नाईक साहेबेर कृपा। बरोबर छ। हम चार टाइम जर धापन बाटी खारे विया। केर पुण्याई छ? मार नाईक साहेबेर कृपा। नाईक साहेबेर उपकार छ। हा, बरोबर छ। वर भजन कधी कधी मन बोलू वाटच। जरूर। पोलीस भिया। बोलीच चाय। का? हा। हा, डुबती आचन देखविना डोळा। म्हणून कळवळा येत असे। समाजे सारू लोई रेडतानी चलगो र। हवा, हवा। गोरमाई रे, करगोयाचे काम, गोरमाई रे, करगोयाचे काम, गवली वाळेरो। गोरमाई रे, करगोयाचे काम, गवली वाळेरो। पहिलो धाडस किदो दिल्लीन जान। पिढो वटायो चीन जायेन। संकट आयो होई वेळेन। हरद लगायो जेता भायान। चीन वाळो रे, भारी किदो परेशान, गवली वाळेरो। पहिलो धाडस किदो दिल्लीन जान। पिढो वटायो चीन जायेन। संकट आयो होई वेळेन। हरद लगायो जेता भायान। चीन वाळो रे, भारी किदो परेशान, गवली वाळेरो। गोरमाई रे, करगोयाचे काम, गवली वाळेरो। दुसरो धाडस किदो पुनान जान। सभावेती शनिवार वाडान। सकाळ करू को अन्नदानेर। नी तो चढ जाऊ फाशी प जान। बोल, बोल, बोल। सेन पोसो रे, कुर्सी रे क्रांती घडान, गवली वाळेरो। हा, मधुकर भाऊ चव्हाण। 200 रुपयार बहुमान देन। एकनाथ भाऊ चव्हाण। अरे हिरा। सुंदला दादीर पोतो उरेन। सेन पोसो रे, कुर्सी रे क्रांती घडान, गवली वाळे। गोरमाई रे, करगोयाचे काम, गवली वाळे। उकंडा महाराज वाघजाडी यांचे समिती 51 रुपया। ई केर दिनो तू? रमेश भाऊ तिकाडी तांडा इंद्र समिती नाईक साहेबेर भजने पर 101 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। पहलो धाडस किदो दिली न जान। वा वा। बीड़ो बटायो न जायना। संकट आयो वोई वेळेना। हरद लगायो देता भायाना। नाईक साहेब जना शपथविधी लिदो, बीड़ो बटाय चिनेन जायन दिल्ली माई। हाव। चिनेन गो। चिनेन गो। चिनेन माई एअरपोर्टे पर नाईक साहेबेन गाडी लेन आई, सांभळे सरीक विषय छ। नाईक साहेबेन लेन आवगी। नाईक साहेबेन लेन गाडी आवगी। आयर बादे। आयर बादेर माई। हा, नाईक साहेब गाडीम बेसगो। नाईक साहेब गाडीम बेसगो, कच्चे पुले पर्यंत। कच्चे पुले पर्यंत ले जा रे। नाईक साहेबेन ले जा रे। हा। हा, नाईक साहेबेन कच्चे पुले पर्यंत ले जा रे। ले जा रे। हा, जना नाईक साहेबेन आतेती होटो। हा। जायदेर छे करतानी साजी जज मेले। हा, असो जना, मेले। हा, हमारे जेताभायेर अवतार। हा, रामराव बापूर। माथे पर पागडी लेतानी। वा, वा, वा। हा, धोती वाळो माटी फुलेर वरले कोण टापो, जना नाईक साहेबेर लाईट लागो। हा। आता क लागो, चिनेर माई धोती वाळो मनक्या, फटका वाळो मनक्या कोई। पगडी मनक्या कोई छेनी। हा, नाईक साहेबेन आशीर्वाद केर। जेताभायार। अरे भजन तो कुणसे रुपये ती बोल रे लोक। वा, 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 वा। पण भजनेर स्पष्टीकरण दे मागे। वा, वा, वा। भजनेर विश्लेषण। हा। वेचार। शाबास। पण नाईक साहेब, मधुकर पोरता जाधव येंदे सामुती, सवना येंदे सामुती 51 रुपया। संतोष पंडित राठोड हमारे मामा येंदे सामुती 51 रुपया। रंगराव बद्दू जाधव येंदे सामुती 101 रुपया। हमारे विनोद रामधन राठोड येंदे सामुती 101 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। चालू विषय पर पोलीस जमादार श्री गणेश उत्तमराव राठोड टिकाडी तांडा ये भजने पर 501 रुपया सप्रेम भेट आवच। हेगावत परिवार सामुती 51 रुपया नाईक साहेब भजने, विष्णु मामा हमारे जिव्हाळे के साथ प्रेम देवाळे येंदे सामुती 51 रुपया बहुमान। दुसरो धाडस किदो पुना न जान। सभा वेती शनिवार वाराने। सकाळ करू को अन्नदानेर। नी तो चढा जाऊ फाशी पदाने। सेन पोसोरा कुर्सीर क्रांती घडान गवली वाळेरो। बाबू सिंग भाऊ ई चव्हाण। 51 रे बहुमान देने। सेवा जेतार आशीर्वाद बोन। 51 रे बहुमान देने। सेन पोसोरा कुर्सीर क्रांती घडान गवली वाळेरो। मोहन बाबू पाटील रेन। 101 बहुमान देने। रेवाळो धोतरा तांडेर। अरे ढोलिया। नाईक साहेबेर भजन बदेने। सेन पोसोरा कुर्सीर क्रांती घडान गवली वाळेरो। Hello, hello. हा, लिस्ट करतो, ताबडतोब आवाज। सुधाकर चव्हाण याडी पोतो एक भजन बा डपडा पे करताय, ठीक छ। रमेश भाऊ रेवा तिकाडी। हा, ये भजने पर एने सामुती 51 रुपया। पवार शिक्षक अनसिंग ओरे सामुती 51 रुपया आणि छगन राठोड सरपंच कुंभारी ओरे सामुती 51 रुपया, विनोद गोवर्धन जाधव ग्रामपंचायत सदस्य ओरे सामुती 100 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। संजय राठोड मौजा तांडा येंदे सामुती 101 रुपया बहुमान दिने। धन्यवाद, धन्यवाद। दुसरो धाडस किदो पुना न जान। सभा वेती ती शनिवार वाडान। सकाळ करू को अन्नदानेर। वा वा। नी तो चढ जाऊ फाशी पजान। सेन पोसोरा कुर्सीर क्रांती घडान गवली वाळेरो। अमर वेगो नाम। नाईक साहेबेरो। अमर वेगो नाम। 100 वर्ष जिंदगी जगो कोनी हूँ। हा। कमी दनेर माई नामाचो करन जगो साहेब। बरोबर छ। देखो रे गोरमाटीओ। गंगा वेवरीच। गंगा वेवरीच। हात धोलीजो। हमेल वात करी कोनी। हम हांगोळी करन टाईट उभरगे। नाईक साहेब मुंड्या। साहेब, साहेब। तम तो हात धो के कला। बरोबर छ। हम हांगोळीच कर लीदे। शाबास। आजी दुसरे चान्सेम को। नाईक साहेब को। देखो रे गोरमाटीओ। देखो रे गोरमाटीओ। धोळेर काळो करन लाव। धोळेरो। काळो करन लाव। काळो करन लाव। पण हमेन वात कळी कोनी। काही लोकन वात कळी। काहीन कळी कोनी। काही लोकन कळी। हम धोळे कपडा फकणी मार लीदे। शाबास। टाईट उभरगे। बरोबर। साहेब, हा। तम तो धोळेर काळोच के। शाबास। हम निळोच कर लाय। पण एकच माटीन वात करी, हमा सामुंजेर वसंत नगर प्रताप सिंगजी आडे। जेर घर। लढतोच गो, धोळेर काळो करतोच गो, मांगतोच गो। शाबास। जेर घर 52 संस्था। 52 संस्थाच। मारी घरी एक रेवार। मार बापी मांगरो तो कड्डेर। काई? हमारी घर मांग रे ते एक संस्था। पच काई वेगो? हमा घर मोटो कारखानो रखच नी। कसेरो? मार दादीन दादान वरसोई गमतो तो। काई रे बेनोई तमा घर? मार बापेन गोळन मोवडा लायर कोनी सद रखच। नाईक साहेब काई किदो र? तिसरो धाडस किदो भिडेन जान। तिसरो धाडस किदो भिडेन जान। अरे हिरा। आश्वासन दिनो लोकुन। बोल सा। सोते पाणी पराऊ सेन। ए मिया। मुंडो वतावनी झालो तमेन। पाणी पुरवठा योजना उलान गौरी लाए रो। नाईक साहेबरो अभिमान आपणे समाजेन रेन चाय। करंताणी हरिभक्त पारायण आपणे हुड्यांग उभे महाराज आचित्रादी बोलो करन। हा, हमारे साहेबे सामुती रेवाळ, तिकाडी येंदे सामुती नाईक साहेबेर भजने पर 501 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। तिसरो धाडस किदो भिडेन जान। आश्वासन दिनो लोकुन। सोते पाणी पराऊ सेन। मुंडो वतावनी झालो तमेन। पाणी पुरवठा योजना उलान गौरी लाए। चौथो धाडस किदो मंत्रालयम। रोजगारेन दिनो काम। इंदिरा गांधीन बोलवू जान। बोला। नी तो राजीनामा दुचू करन। रोहिदास करो गाव तारो गुणगान गौली वाळे रो। चौथो धाडस किदो मंत्रालयम। रोजगारेन दिनो काम। इंदिरा गांधीन बोलवू जान। नी तो राजीनामा दुचू करन। रोहिदास करो गाव तारो गुणगान गौली वाळे रो। कोरोना येरो करो गोवाचे काम गौली वाळे रो। हेलो। हमारे चालू विषय पर सुभाष धनसिंग राठोड कुंभारी तांडा, इंदुरी सामती 51 रुपया, वंदुरे सातोसात लाल सिंग चंदू जाधव भटसावंगी, इंदु सामती 51 रुपया, बळीराम देवसिंग राठोड जमाई कुंभारी, इंदु सामती 51 रुपया। हेलो। मित्र हो, वेळेर बंधन रच काहीतरी बी, तरी कृपया करताणी आपणे बाहेर गामेर आहे हे पामण जे मंडपेरे बार छ, जको से मंडपेर माय आणताणी बेसणू, विषय चालू रिये, चालू विषयेर माईज चव्हाण छोडताणी 10 रुपया पट्टी चालू हिये, 10 रुपया पट्टी माई चव्हाण मंडळी जे छ, जको टेजेकन आणताणी बेस जाणू, आणि चहा पाणीर प्रोग्राम चालूच कार्यक्रमेर माई वे जाय, अन कोई मनक्याना कळकळीर विनंती छ की एकही मनक्या बाराना मंडपेरे बारा हुबळणू कोनी, मंडपेर माय आन बेसणू, आपण मतवे सारू आयचा, तरी कृपया करताणी आपण आता चव्हाण मंडळी टेजेकन आणताणी बेस जाणू भजनेरे आणि चालूच भजनेर माई ओर जमाई चहा लियाणू आणि चव्हाण परिवार छोडताणी 10 रुपया चहा पाणी हिसाब बाहेर गामेर आहे पामण देन सुरुवात कर देणू। चव्हाण से मनक्या आता आणताणी बेस जाणू आणि बबलू तार कार्यक्रम चालू कार्यक्रमेम 10 मिनिट बोललो बाबा। हा, बाई नाम काय की? छायाबाई संजय राठोड। हा? कुंभारी, इंदे सामती 51 रुपया। ई कोण दिनो? ई कोण दिनो तो? मुन्ना सिंग। लरे, काई सेदन सारखे मळच काई? हा, राठोड छेनी? मुन्ना सिंग राठोड, पेडगाव तांडा, जमाई छेनी? जमाई एर सामती 51 रुपया दे मायच। अरे, तारी मुल्लानी बघा, काई कर रे छो? कारण, हा, एक भजन हमार घरधनी अपेक्षा छ की महाराज डफडा कोनी लाय करतानी। मार गाडी वत पडी जो माई डफडा भुलागो मन। कारण एक भजन लुचू तिन्ही भेने सारू। कारण वो तिन्ही भेन आते जातू जातू काई मांगे वाचे। काई मांगे वाचे, सोनो चांदी काई मांगे वाचे। पिसा टका काई मांगे वाचे। हा। हॅलो। चालू करे दो। चव्हाण परिवार से आता एके जागे पर आन बेसेर कोशिश करेन चावच। चव्हाण परिवार। 10 रुपया चहा पाणी निमित्तेती 10 रुपया वसूल करेवाळे नम्रतेर सूचना छ, उत्तम राठोड। कसेन रे? तम 10 रुपयाती तमेन सोबती लो एक 10 रुपयाती वसुली करो। वेळ न लगाता वसुली करो। गचप गचप वसुली करो, जास्त कळलो मत करो। सध्या लनी रे कोईतरी। कारण आज ये घरे माईती हमारी याडी चलेगी, छो बेटा, तीन बेटीर परिवार छोडतानी चलेगी रे। सोडूनिया गेली आई। आम्हा लेकराला। आई, आई, आई आता। मी कुणाला. आई तू ग आमच्यासाठी कष्ट केले फार. वा, वा। आई तू ग आमच्यासाठी कष्ट केले फार, सोडूनिया गेली आई सारा संसार, सोडूनिया गेली आई सारा संसार. सोडूनिया गेली आई सारा आम्हा लेकराला. आई, आई, आई आता. म्हणू मी कुणाला. आई, आई, आई आता. म्हणू मी कुणाला. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. मारी याडी रे मूर्ती नाही. सोनल याडी रे मूर्ती नाही. ए जगेम मूर्ती छेई. भारी आचो जन्म दिनी ए याडी, तारो उपकार फिटेवाळो छेनी. जमाई लोकून नम्रतेर सूचना छ। तम चहा लेनताणी जल्दी म जल्दी, चालू भजनेर माई कार्यक्रम आटपेर छ। चहा लेनताणी जल्दी आओ। आदरणीय हमारे विनोद भाऊ राठोड, रेवा तिकाडी, येंदे सामती 101 रुपया बहुमान दिने जनार भजने पर धन्यवाद। एकच भजन लोजू, से बेटी बेटी छ, से मारी भेन छ, से मारी मासी छ। करतानी बोलता बोलता शब्द अपशब्द वेजाय, तम क्षमा करी। अत्री आशा लेतानी कार्यक्रम आगेरो सुरुवात करेवाळो छू। वीरा याडी आरदाव रे, रोवू दारो दार वीरा। ए याडी आरदाव रे, रोवू दारो दार वीरा। आहा। ए याडी आरदाव रे, रोवू दारो दार। वीरा याडी आरदाव रे, रोवू दारो दार मोबी। याडी आरदाव रे, रोवू दारो दार। वा वा। नाम? जमाई लोक यशोदाबाई कंबारी, येंदे सामती 21 रुपया। चहा लेन, चहा लेन। वेळ मत लगो, अत्री वेळ का लगारेचो? मामा, ओ लाव तू दस एक भजने माई 2 मिनिट बंद केवढी ले पिसा। दत्ता चव्हाण ब्राह्मणवाडा, येंदे सामती 51। हा? हानु देदनी मासी कना नाम ले अत्री भली। वीरा याडी आरदाव रे, रोवू दारो दार मोबी। लगा। हा, हा, हा। वीरा भूल मत जायचं, भेन तू मातर मोबी। भूल मत जायचं, भेन तू मातर। जमाई आवगे बाबा। हा, हा। फूल माता जायच, भेना तू मातार। वा वा। वीरा याडी यारा दावरे, प्रभु दारो दार मोबी। याडी यारा दावरे, प्रभु दारो दार। मोती तारो मत कायच मारो नी बावजो मोती। तारो मत कायच मारो नी बावजो। हा, लगा। सनर साडीन पामाली ले आवाजो सने। नवाडीन पामाली ले आवाजो। याडी, वीरा याडी, दावारे, ओ दारो दार मोबी। बापा, दावारे, ओ दारो दार। वा, वा। चालो। मोती ताळो मत खायच मारोनी बावजो मोती। बोल, बोल। ताळो मत खायच मारोनी बावजो। तिन्ही भेन, हा। छोई भोजाईन केवाच। तमार कंती हमेन काही चायनी। चायनी, चायनी। सन दवाळीन पामानी ले येन मेलजो सन। वा भाई। जना आंग दवाळी आयवाच, वा, वा, वा। जना आंग रक्षाबंधन आयवाच, वा, वा। जना रसाळी आयवाच, वा, वा। जना वो भेन तमार घरे पामणी आयेर आशा करेवाच रे। कवडी लोकोपती विय तिन्ही भेन, पण भाई घरे आशा करच। करच र। वा, वा। आणि वो भेन म्हणजे भेन छ र। घरे माईती रातेन कम याडी जायेर बादेम याडी जर प्रेम देती विय। हा। तो बेटी जो कोण? भेन। वा, वा, वा। बाप जायेर बादेम बापेर जर प्रेम देतो विय। तो? तो मोटो भाई। शाबास। कन्या। कन्या सासुरासी जाये। मागे। परतोनी पाये। कैसे झाले माझ्या जीवा। कधी भेटसी केशवा। करताणी यात्रा बोलताणी कार्यक्रमेन आता विराम लेवाळो छू, वेळ ज्यादा लेलदो, मन क्षमा करी, माफी मांगताणी मारे कार्यक्रमेन आता विराम लेवाळो छू। आणो लागर भाया तोन आणो। बोल। आणो लागतन दर्शन दे रे। आओ, आओ, के गोरा। आकत तोन वेळा लागी रे। आओ। उत्तम भिकाजी राठोड, ग्रामपंचायत सदस्य भटसावंगी, येंदेर सामुती 51 रुपया बहुमान दिने। धन्यवाद। जय गोर, जय गोर, जय बंजारा मामा।